Method of solving system of linear equation. Here we shall discuss two important methods of solving non-homogeneous equations and homogeneous equations. Homogeneous equation में एक part हूंदो आहे जंहिंखे पाण ट्राइवल चवंदा आहियूं उहो सिर्फ़ु हिकु ई सॉल्यूशन एग्ज़िस्ट कंदो आहे सम एग्ज़ाम्पल पाण खे 3 इक्वेशन्स मिलियल आहिनि जंहिंजे इज़ इक्वल जे साइड 0 0 0 0 रखियल आहे मीन्स उहे इक्वेशन्स उहे इक्वेशन्स होमोजीनियस आहिनि ऐं उन्हनि जी सॉल्यूशन छा थींदी ट्राइवल ओनली वन सॉल्यूशन हूंदी उन्हनि जी ऐं नॉन होमोजीनियस में छा हूंदो आहे पार्ट हूंदो आहे हिकु जंहिंखे नॉन ट्राइवल चवंदा आहियूं ऐं केतिरा ई सॉल्यूशन एग्ज़िस्ट कंदो आहे सम्झ पाण खे 3 इक्वेशन्स मिलियल आहिनि ऐं उन्हनि जे इज़ इक्वल जी साइड पाण खे को कॉन्स्टेंट नंबर मिलियल आहे इक्वेशन के चंदासी नॉन होमोजीनियस इक्वेशन ऐं उन जे सॉल्यूशन के चंदासी नॉन ट्राइवल सॉल्यूशन Two important methods, Guass elimination method and Guass-Jordan method. Today we discuss Guass elimination method. Guass elimination method जा 4 steps होंदा First step, change the system of linear equation to form ax is equal to b. ही माता है समझाएं थी पहली steps follow कबा आर्गुमेंट फॉर्म में लिखबो ऐं कॉलम उनमें एक एक्स्ट्रा लगंदो ऐं कन्वर्ट कबो इक्लॉन फॉर्म में कन्वर्ट कबो उन्हें जेको आर्गुमेंट पाण खे मिलियल आहे उनखे इक्लॉन में कन्वर्ट कबो ऐं एलिमेंट्री रॉ ऑपरेशन उन ते फॉलो थींदो यूज़ थींदो ऐं लास्ट में उन्हनि खे जीअं इक्वेशन मिलियल हुयूं तीअं उन्हनि खे कन्वर्ट करिणो आहे हाणे पाण खे हिकु एग्ज़ाम्पल ॾिनो वियो आहे चए थो यूज़ Gauss's elimination method to solve the system of linear equation 3 इक्वेशन्स पाण खे मिलियल आहिनि ऐं चए थो Gauss's elimination method यूज़ कयो उन जो फर्स्ट स्टेप छा आहे First step में छा आहे we change the system of linear equation in the matrix from ax is equal to b. ax छा आहे a छा आहे coefficient of x या जेके बि coefficient हूंदा उहे पाण हिकु मैट्रिक्स में लिखंदासीं ऐं वेरिएबल हूंदा उहे ॿिए मैट्रिक्स में ऐं इज़ इक्वल जे जेके हुन साइड हूंदा उहे ॿिए मैट्रिक्स में ऐं यादि रखजां Gauss's elimination हमेशह इक्लॉन ते ई यूज़ थींदो इक्लॉन करण लाइ यूज़ थींदो हाणे ते एक्स जो वेरिएबल छा एक्स जो कोफिशिएंट छा आहे 1 5 जो छा आहे x2 जो छा आहे 5 x3 जो छा आहे 2 हिते 1 x2 जो 1 x3 जो 7 हिते x1 आहे कोन मतलब छा आहे 0 आहे हिते x1 0 आहे हिते रखंदासीं 0 -3 4 हिन खे स्क्वायर ब्रैकेट खे बंदि कंदासीं ऐं सेकेंड मैट्रिक्स में लिखंदासीं कोफिशिएंट्स x1 x2 x3 ऐं इज़ इक्वल जेके हुन साइड हूंदा न उन उते इज़ इक्वल ॾेई उहे हिकु अलॻि मैट्रिक्स में लिखंदासीं ते छा आहे 9 6 2 हाँ सेकेंड मेथड में छा है द फॉर्म द आर्गुमेंट कोफिशिएंट मैट्रिक्स ए बी इज़ उनमें इते ॿुधायो वियो सेकेंड स्टेप में ॿुधायो वियो त हिकु एक्स्ट्रा कॉलम पाण ऐड कंदासीं एक्स्ट्रा कॉलम कहिड़ो हूंदो ही कोफिशिएंट पाण सेम रखंदासीं बाक़ी जेके इज़ इक्वल जो हुन साइड आहिनि न उन खे पाण हिकु एक्स्ट्रा कॉलम करे रखंदासीं बाद में इन्हनि खे सेपरेट कयो वेंदो जीअं ही सेपरेट थियल आहिनि न ईअं ई पर आर्गुमेंट फॉर्म में पाण हिन खे इज़ इक्वल जो जेके हिन साइड आहिनि उन्हनि खे पाण ते एक्स्ट्रा कॉलम करे रखंदासीं अच्छा थर्ड स्टेप में छा आहे नाउ कन्वर्ट द
Convert this augment coefficient matrix into an echelon form using elementary row operation as follow. ही पाण खे augment form ठहियो पे हाणे हिते ॾिसबो त पाण खे ऑगमेंट में वरी थी ॿुधायां हिते छा कबो आहे। ऑगमेंट में फर्स्ट एलिमेंट 1 हुअणु घुरिजे ऐं हिते 1 आहे पहिरीं ऐं सेकेंड रो में 0 हुअणु घुरिजे फर्स्ट एलिमेंट ऐं सेकेंड 1 थियो पियो आहे। थर्ड रो में फर्स्ट एलिमेंट 0 थियो पियो आहे। बसि पाण खे हिते 0 करिणो आहे। 0 कीअं कंदासीं R1 खे -1 सां मल्टीप्लाई कंदासीं ऐं प्लस कंदासीं R2 सां प्लस कंदासीं त हिते अची वेंदो 1 - 1 0 ऐं हिते -5 थींदो। -5 में 1 वेंदो प्लस जो त छा थी वेंदो -4 ऐं हिते -2 प्लस जे 7 मां वेंदो बाक़ी बचंदो प्लस जो 5 -9 मां प्लस जो 6 वेंदो त बाक़ी बचंदो -3 ऐं थर्ड रो पाण सेम रखंदासीं। हाणे हिते पाण खे 1 करण लाइ पाण हिते R2 खे -1 सां मल्टीप्लाई कंदासीं ऐं प्लस कंदासीं R3 -1 सां मल्टीप्लाई कंदासीं त हिते अची वेंदो +4 मां माइनस जा 3 विया प्लस जो 1 एंड -5 मां प्लस जा 4 विया माइनस जो 1 +3 मां माइनस जा 2 विया बाक़ी बचंदो 1 सही। हाणे R3 खे पाण मल्टीप्लाई कंदासीं 4 सां ऐं प्लस कंदासीं R2 सां। R3 खे 4 सां मल्टीप्लाई कंदासीं 4 अची वेंदो हिते ऐं 4 मां 4 वेंदा छा अची वेंदो 0 एंड 4 मां हिते थी वेंदा 4 मां +5 मां 4 वेंदो बाक़ी बचंदो हिते बचंदो 1 एंड हिते बचंदो 1 -3 मां प्लस जा 4 वेंदा 1 बचंदो। हाणे पाण इंटरचेंज कंदासीं R2 ऐं R3 खे R3 जी प्लेसिस चेंज कंदासीं। हिते R3 अची वई हेठि R2 अची वई। हाणे ही पंहिंजो अची वियो इक्लॉन फॉर्म ही रो पंहिंजे अलॻि आहे पाण इज़ जो हुन साइड खां खई हुई। ही रोज़ पंहिंजी अलॻि आहे पर अलॻि लिखंदासीं कोन रुगो सम्झाइण लाइ अलॻि आहे। ही पंहिंजो इक्लॉन फॉर्म थी वियो 0 0 ऐं फोर्थ स्टेप में कन्वर्ट द इक्लॉन मैट्रिक्स इनटू इक्वेशन फॉर्म में पाण खे कन्वर्ट करिणो आहे सेम जीअं पहिरीं हो न जा कोफिशिएंट x1 x2 x3 जा अलॻि ऐं वेरिएबल्स अलॻि या अननोन अलॻि बाक़ी इज़ इक्वल जो हुन साइड जेको आहे उन्हनि जो कॉलम अलॻि ठहियल हो ऐं उन्हनि खे पाण अलॻि लिखंदासीं 9 1 1 1 सही। हाणे मां इक्वेशन ठाहींदासीं दिस इज़ इक्विवेलेंट टू ही x1 आहे सही आहे। फर्स्ट इक्वेशन छा आहे हीअ रो खे पाण फर्स्ट इक्वेशन ठाहींदासीं। x1 हिते छा आहे x1 जो कोफिशिएंट छा आहे 1 त सिर्फ़ु पाण x1 लिखंदासीं हिते ऐं x2 जो कोफिशिएंट छा आहे 5 x2 ऐं x3 जो छा आहे 2 x3 इज़ इक्वल टू 9 एंड ही थी वई पंहिंजी फर्स्ट इक्वेशन। सेकेंड इक्वेशन छा आहे हिते x1 0 आहे यानी x1 आहे ई कोन। x2 जो छा आहे कोफिशिएंट 1 x2 सही
एंड x3 जो छा आहे -1 माइनस ॾेई x3 इज़ इक्वल टू 1 थी वई इक्वेशन 2। ही थींदी इक्वेशन 3। x1 भी 0 आहे x2 भी 0 आहे त x3 छा थी वियो 1 x3 इज़ इक्वल टू 1। Now we find the value of unknown जेके ही x1 x2 x3 मिलियल आहिनि हिननि जो वैल्यू पाण खे फाइंड करणियूं आहिनि अननोन जूं। x3 जी वैल्यू पाण खे मिलियल आहे 1। x3 जी वैल्यू पुट कंदासीं इक्वेशन 2 में x3 जी वैल्यू पाण पुट कंदासीं इक्वेशन 2 में त पाण खे x2 जी वैल्यू मिली वेंदी x2 माइनस इते पहिरीं को आहे ऐं x3 जी वैल्यू छा आहे मिलियल 1 पाण हिते रखंदासीं 1 हिते प्लस जो आहे इज़ इक्वल जे हुन साइड वेंदो 1 हिते माइनस जो आहे इज़ इक्वल जे हुन साइड वेंदो थी वेंदो प्लस जो x2 इज़ इक्वल टू 1 + 1 इज़ इक्वल टू यानी x जी वैल्यू मिली वई पाण खे 2। हाँ जी तो value of x2 is equal to 2 and x3 is equal to 1 put in equation number 1। equation number 1 में पाण x2 ऐं x3 जी वैल्यू पुट कंदासीं न पाण खे मिली वेंदी x1 जी वैल्यू x1 जी वैल्यू पाण खे फाइंड करणी आहे x1 रखंदासीं प्लस x2 जी हिते छा आहे x2 जी वैल्यू पाण 2 रखंदासीं 2 पाण हिते फाइंड कई आहे 2 2 ज़ा 10 ऐं हिते x3 जी वैल्यू 1 कोफिशिएंट x3 जो 2 पियो आहे बाक़ी x3 जी वैल्यू रखंदासीं 1 इज़ इक्वल टू 9 x1 प्लस 2 5 ज़ा 10 and 2 1 ज़ा 2 इज़ इक्वल टू 9 x1 + 12 इज़ इक्वल टू 9 12 हुन साइड वेंदा माइनस जा थी वेंदा ऐं माइनस कंदासीं हिनखे बचंदा x1 बचंदी -3 इक्वेशन मां अननोन जूं वैल्यूज़ मिली वियूं x1 छा आहे -3 x2 2 एंड x3 1